एक गीत में हमारा के एगो ही सिवान जिला के गीतकार बड़ा जेकर नाम सोनू सिंह संग दिल हो। उनकर गीत आ जख्मी भैया के गीत सबका सौभाग्य ना होला। जख्मी भैया तो तन मन एने ओने होइयो चले, बाकी संगदिल भैया कुछ लोग के दिले। जख्मी भैया से कि हमरा आ जख्मी भैया के भाईचारा ऐसा बाजे जीवन के कहानी जानत नहीं जाके जख्मी भैया कहाँ एने ओने हो सकता रे। ऐसे ही जा जितेंद्र बाबा बानी हमरा कुछ गार्जियन बनी, कुछ यूट्यूब वाला गार्जियन बड़े। ऐसे समय के अनुसार एगो निर्गुण ना भइल तो कुछ ना वो देखल जी भविष्य में। अरे सब पर के गति ढेर कूदमती ढेर कूदमती माटी के शरीरिया होई माटी नुएरा ढेर कूदमती माटी के शरीरिया होई माटी नुएरा अरे सब कर पाए के गति ढेर कूदमती माटी के शरीरिया होई माटी नुएरा ढेर कूदमती माटी के शरीरिया होई माटी नुएरा। रामकिशोर सिंह जी हमरा सुबह चाचा के पटीदार है। ई जीवन हम भैया हो के होशियार यतना अरे गुरु भोग बने लकतना बने लकतना ए दिन बाटे जतना दिन बाटे जतना अरे होशी खुशी से लतुका तीनों
बाते जतना अरे हंसी खुशी से लो काटिनु एरा के बाखेला चली नहीं देला बेला चार दिन के बाखेला चली नहीं देला बेला चार दिन के बाखेला ये सब गीतिया तनी चढ़ावल कनिए से कि हमारे बाबूजी हमारे बड़का बाबूजी दीपिका जोरे हमारे कटाच हो जाइए फलाना जोरे हो जाए ना सुना उमे सुनी है तो काट दे के आइए तो तारा इसे ना कहे के चाहिए ये सब गीतिया सुनी है नु तो उनको तनी गर्व होला कि जाए तो जहां कोई रहे नु हम नहीं गई आज हमारे अकेले अंजनी के संगे जखमी के संगे चंदन के संगे गई बा कुछ निमन कह के आई बा ये सब चढ़ावल पे सबका खातिर चली नहीं तेला मेला चार दिन के बखेला लगल बारेला हाय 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 लगल बारेला अरे मौगत से केहू नाही आटिनुएरा हरे आई जब डोली बाजा कहेगा के बोलू कहेगा बोलू कहेगा अरे कहेगा डोली बाजा तब मिली है साजा तब मिली है साजा ए सब दिल के हूँ ना सीना सा
तब मिली है साजा।